नमस्ते, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते में थुआढ़े कन्नै सुशील। तुस सोचा दे होगे कि में थुहानू एह् चलदी गड्डियां रोड उप्पर कैह्ली दस्सा ना, ते में थुहानू सनाई ओड़ां, में इस समें खड़ोते दा नैशनल हाईवे उप्पर। एह् जिन्नियां बी तुसें गड्डियां दिक्खियां ना, एह् सारी सारी गड्डियां नैशनल हाईवे उप्पर रांग साइड चला दियां न। कि एह् जेह्ड़ी गड्डियां रांग साइड चला दियां न, एह् जेह्ड़े लोक इ'नेंगी रांग साइड चला दे न, अपनी जान गी ते खतरे च पा दे न, ओह्दे कन्नै एह् जेह्ड़े बाकी लोक जेह्ड़े चलने आह्ले न, उं'दी जान बी जेह्ड़े ऐ खतरे च पा दे न। में थुहानू सनाई ओड़ां कि डिस्ट्रिक्ट सांबा दे विजयपुर दे जेह्ड़े मेन चौक कोला 1 किलोमीटर अग्गें जेह्ड़ा चौक ऐ, में उत्थै खड़ोते ना। एह् जिन्नियां बी तस्वीरां तुसें उत्थै दी दिक्खियां न। ते इत्थै इस चौक दी खास गल्ल एह् ऐ कि जिन्नियां गड्डियां इत्थूं जेह्ड़ियां स्हेई साइड जंदियां न, ओह्दे कोला अगर कड्ढेआ जा ते 30% लगभग जेह्ड़ियां गड्डियां न, ओह् रांग साइड चलदियां न। इस समें बी तुस मेरे पिच्छे दिक्खा दे होगे कि काफी सारी गड्डियां जेह्ड़ी रांग साइड पिच्छूं आनियां न। एह् जिन्नियां बी मेरे पिच्छूं गड्डियां आङन ना, एह् सारियां रांग साइड होनियां न। ते में थुहानू सनाई ओड़ां कि विजयपुर, सांबा, बड़ी ब्राह्मणा, एह् तिन्न ऐसे मेन चौक न डिस्ट्रिक्ट सांबा दे, जि'नें चौकें दे बिच गड्डियां जेह्ड़ियां रांग साइड चलदियां न। चाहे बड़ी ब्राह्मणा दा जेह्ड़ा मेन चौक तो लेइयै सिडको चौक तक जेह्ड़ी सर्विस लेन ऐ पुल दे थल्ले आह्ली, उत्थै बी गड्डियां रांग साइड चलदियां न। विजयपुर जेह्ड़े रामगढ़ रोड आह्ली साइडा लोक आंदे न, जि'नें सांबा जाना होंदा, ओह् बी लगभग 1 किलोमीटर जेह्ड़ी अपनी गड्डी ऐ, ओह् रांग साइड लेइयै आंदे न। ते सांबा दे बिच बी तुसें दिक्खे दा कि लोक जेह्ड़ियां गड्डियां न, ओह् रांग साइड लेंदे न। ते इस चौक दी बी इ'यो खास गल्ल ऐ कि जेह्ड़े लोक न, काफी सारे इत्थूं जेह्ड़ी गड्डियां अपनी रांग साइड चलांदे न, जिस तरफ कुसै दा ध्यान निं जंदा। ते एह् रांग साइड चलना कुतै ना कुतै बड्डे सड़क हादसे दा जेह्ड़ा इक कारण बनी जंदा ऐ। परसों बी इक सड़क हादसा पेश आया विजयपुर दे जेह्ड़ा अग्गें चौक ऐ, रेलवे रोड जेह्ड़ा रस्ता जंदा, उत्थै इक हादसा पेश आया। ओह्दे कोला पैह्लें इक टाटा मोबाइल उस्सै जगह पर रांग साइड चलदे पलटी ही। ते जिस जगह पर में खड़ोते ना, इत्थै बी कुछ साल पैह्लें इक बंदा इक रांग साइड चला दा हा ते ओह्दी इत्थै सड़क हादसे दे बिच ओह्दी जान चली गेई ही। होर बी बड़े सारे सड़क हादसे जेह्ड़े न इस जगह उप्पर, ते जिन्ने बी सांबा डिस्ट्रिक्ट दे बिच जेह्ड़े चौक न, उं'दे बिच होंदे न। तां क्योंकि लोक न जेह्ड़े, ओह् रांग साइड चलना पसंद करदे न, थोह्ड़ा जेहा ज़्यादा अपना फेर पाने कोला। ते में थुहानू एह् बी सनाना चाह्न्नां कि लोक रांग साइड चलदे क्यों न। लोकें दा रांग साइड चलने दा इक कारण एह् बी ऐ कि जेह्ड़ा ट्रैफिक लाइटां नेईं होना। में थुहानू सनां कि 2018 दे बिच, फरवरी म्हीने दे बिच गवर्नमेंट दी तरफा इक टैंडर आया हा कि बड़ी ब्राह्मणा, सांबा ते विजयपुर, इत्थै ट्रैफिक लाइटां इंस्टाल बी होनियां न ते ओह्दी मेंटेनेंस बास्तै बी इक उस टैंडर दे बिच जेह्ड़ा प्रावधान हा। लेकिन उस टैंडर दा बाद च केह् होएआ, कुसै गी पता निं चलेआ। ते ओह्दे कारण ही हून इस बेल्लै केह् कीते दा ऐ कि जेह्ड़ी साढ़ी सांबा एडमिनिस्ट्रेशन ऐ, उ'न्नै जेह्ड़ा विजयपुर चौक ऐ, ओह् बी बंद कीते दा ऐ, सांबा चौक ओह् बी बंद कीते दा ऐ, ते जेह्ड़ा बड़ी ब्राह्मणा चौक ऐ, ओह् बी सारें गी पता बंद ऐ। ओह्दे कारण जेह्ड़ा लोकें गी थोह्ड़ा ज़्यादा जेह्ड़ा फेर पाइयै आने पौंदा ते लोक अपना टाइम सेव करने बास्तै, अपना पेट्रोल डीजल सेव करने बास्तै रांग साइड चलना पसंद करदे न। ते एह्दे कारण में थुहानू इक होर चीज़ दस्सां कि जेह्ड़ा विजयपुर चौक ऐ, बड़ा बिजी चौक ऐ, उसी बंद कीते दा। जिन्ने बी लोक रामगढ़ आह्ली साइड आंदे न, ओह् रांग साइड, जि'नें सांबा जाना होंदा, ओह् रांग साइड चलदे न। विजयपुर एक्सीडेंटल हॉस्पिटल अगर कुसै गी रैफर कीता जंदा ऐ, ते जेह्ड़ी एम्बुलेंस ऐ जां जेह्ड़ी गड्डी च बी ओह् पेशेंट जीएमसी रैफर होआ दा होग, ओह् गड्डी जां ते पैह्लें 100-150 मीटर रांग साइड चलग, जां फिर 2 किलोमीटर एक्स्ट्रा जेह्ड़ा सफर ऐ, ओह् कवर करग। ते लोक अपना टाइम बचांदे न, रांग साइड चलदे न। ते में ट्रैफिक पुलिस दी गल्ल करां, इस चौक दे बिच जित्थै में खड़ोते दा, सामनै बिल्कुल मेरे दूई साइड उत्थै ट्रैफिक पुलिस आह्ले खड़ोते दे न। ते ओह् ट्रैफिक पुलिस आह्ले जेह्ड़े लोकें दी हेलमेट दा चलान बी करदे न, सीट बेल्ट दा चलान बी करदे न। ते जेह्ड़ी हैवी गड्डियां न, तुस मेरे पिच्छे दिक्खा करदे ओ कि ट्रक्कें दे बी चलान होआ दे न, उ'नेंगी रोके दा उ'नें। लेकिन जेह्ड़े रांग साइड चलदे न, ट्रैफिक पुलिस इस तरफ ध्यान निं दिंदी। साढ़े जेह्ड़े सांबा दा जेह्ड़ा मोटर व्हीकल डिपार्टमेंट ऐ, ओह् इस तरफ ध्यान निं दिंदा, जेकेपी इस तरफ ध्यान निं दिंदी, ते जेह्ड़ा साढ़ा लोकल प्रशासन ऐ, ओह् इस तरफ ध्यान निं दिंदा कि जेह्ड़े रांग साइड चलने कन्नै इन्ने ज़्यादा सड़क हादसे होआ करदे न। प्रशासन गी चाहिदा कि एह्दे तरफ थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, ते जेह्ड़े चौक बंद कीते न, अगर खु'ल्ली सकदे न, लोकें दी खु'ल्लने कन्नै अगर लोकें दी जानां बची सकदियां, ते ओह् जेह्ड़े चौक न, ओह् खो'ल्ले जान। ते ट्रैफिक पुलिस गी चाहिदा, और जेह्ड़े जेकेपी मोटर व्हीकल डिपार्टमेंट गी चाहिदा कि जेह्ड़े लोक रांग साइड चला दे न, इं'दे उप्पर कोई एक्शन लैता जा। डिस्ट्रिक्ट सांबा दी इक बड़ी जेह्ड़ी सड़क हादसे दा इक कारण ऐ, ओह् ऐ लोकें दा रांग साइड चलना। जिन्ने बी लोक खास तौर उप्पर जेह्ड़े नैशनल हाईवे उप्पर रांग साइड चलदे न। ते मेरे कन्नै तुस सिद्धी लकीर उप्पर दिक्खा करदे हे विजयपुर थमां एह् खबर। ते होर बी खबरां दिक्खने लेई जुड़े र'वो the straight line कन्नै, सिद्धी लकीर कन्नै। नमस्ते।